तो संगवारी हो, देखो संगवारी हो, एकर पति देव के तबीयत खराब हो गे हे। गला धर ले संगवारी हो। कौन धर ले हो? गला ना, मतलब नहात नहात पकड़ लिस। मतलब ऐसे नहीं कर, ऐसे देख नहीं सके। ओ my God. अउ कल जुआ तोला का हो गे रिहिस हे? मोला ना। तोला समोसा अटक, एकर पेट में संगवारी हो, लिवर में ना संगवारी हो, समोसा अटक गे रिहिस हवे। कुछ भी। है नहीं? नहीं हो ना, समोसा खा ना, मतलब। ओकर बाद यहाँ पोहा खा दिन। पेट अच्छा नहीं लगत। तो संगवारी हो, फुल सेवा चलत हे। पर तुम्हार रूम कैसे हो गे हो? काबर लाइन गोल करिस? सोही अउ आराम करी। हाँ, ते का करबे? सोए बर जाओ संगवारी हो। का साग बना हस? लेकिन मैं उसका साथ कभी नहीं छोड़ता, क्योंकि ये सब मेरी ही संतान है। एती माँ ह करेला सब्जी बनात हे। करेला कोनो नहीं खान के, हाँ। अपन बर बनावत। माँ। करेला सब्जी। आ ओती चल ना। करेला सब्जी। बस थोड़ा धीरज रखो। जो लोग मुश्किल वक्त में खुद को थोड़ा कृष्ण भगवान के साथ चलत संगवारी हो। वे हर मुश्किल को आसानी से पार कर जाते हैं। गोभी आलू बना हूँ मैं, हाँ। हाँ। गोभी आलू बना हूँ। हाँ, गोभी आलू सब्जी बने संगवारी हमर घर। और रात में के ना बहुत सारा कोई कलर, मतलब खाना नहीं खाइसे, पर टमाटर की चटनी। पूरा टमाटर की चटनी, मतलब पूरा बफे होने वाला है आज हमारे घर। ठीक, ठीक। इसी तरह। रात में के भात बचे ते बघारहूँ कहात हे। हाँ। वहाँ ओकर मुठिया बनाते। कैसे? हैं? का नहीं है? अरे यार। अरे यार। काबर नहीं रखे हो यार? तुमन कनकी पिसान रखना चाहिए ना। पिसान ला धो, ये मौसम के सेती का है, धोआती से। माँ कहाँ है? ए उन्ने। हो गई सब्जी, जाके मांजू। कल यार वो करिया वाला कुकुर है ना, पानी गिरत रही त घूमत रही सब। नहीं, ओकर बड़े कुकुर, ओकर माँ ह। वो ना, ओकर दाई ह, पानी वानी गिरत रहिस होही ने, त हमर डाहन, घर डाहन खोजत रहिस हे, एकाठन छैया खोजत रहिस हे, रात कन आए रहिस हे। त ओकर तो छैया है कि जान, ओकर तो मस्त हैं? कति कर? उही कर, जे ओकर रखे ते कर। छैया है, लेकिन पानी वानी चू जात रहिस होही ना, गलती से। तेकर सेती हरे। तो संगवारी हो, आज के छोटे व्लॉग में आज समाप्त करथन। और सबकी तबीयत सब खराब चलत संगवारी हो। मिलबो नवा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।